सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बैर मिटांदे सतगुरु, प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु, प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। ओ मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हरि बोल। हर हर महादेव। जय हो। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। जय हो। हर हर महादेव। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। थोड़ा बेस कर दो। 88,000 ऋषि मुनियों के बीच तीर्थराज प्रयाग संगम दे उप्पर सूत जी महाराज कहते हैं, ऋषियों, जो लोग शिव महापुराण की कथा को सुनते हैं, इस भवसागर से पार हो जाते हैं। शिव महापुराण दे विच चंचूला दा उद्धार होया। उसदे पति बिंदु जेह्ड़े पाप कर्म करियै प्रेत योनि च गेदे हे, उंदा भी उद्धार होया। समुंदर दे कंढे इक बास्कल ग्रां हा। उस ग्रां दे विच इक बिंदु ब्राह्मण रौंह्दा हा। उसदी पत्नी दा नां हा चंचूला। बिंदु ब्राह्मण गी कुसंगत मिली गेई। शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देआं पर कुसंगत नहीं देआं, भैड़े बंदे दा संग नहीं देआं। नरक कोलू भी भैड़ी जेह्ड़ी ओह् कुसंगत होंदी। बिंदु ब्राह्मण गी बचपन च कुसंगत मिली। उस कुसंगत दे कारण ओह्दा जीवन जेह्ड़ा ओह् पापमय होई, बड़ा पापी ही। ब्राह्मणें दा कोई ओह्दे बिच लक्षण नहीं ऐ। चोरियां करनियां, मदिरा पान करना, मांस खाना, मारना कुट्टना ओह्दा ऐसा कर्म। और वैश्या गमन करदा हा, व्यभिचारी स्त्रियें कन्नै संग करदा हा। इक दिन उसदे माता पिता ने भी समझाया ते ओह्दी पत्नी ने भी समझाया। पत्नी बड़ी अच्छी ही, चंचूला ओह्दा नांऽ हा। पर ओह् ना पत्नी दी मनदा हा ते ना माता पिता दी मनदा हा, ना गुरुएं संतें दी मनदा हा। ऐसी बुद्धि भ्रिष्ट होई, सवेरे कोला लेइयै तरकालें धोड़ी उन्न पाप करना, पाप गै सोचना, पाप गै करना। किन्ना सुंदर बंदे गी मनुक्ख जन्म मिले दा, परम पिता परमात्मा दे आशीर्वाद कन्नै। लेकिन उस मनुक्ख जन्म गी भी बंदा इ'यां बर्बाद करी ओड़ा दा। अग्गूं पता नहीं दोबारा परमात्मा ने देना जां नेईं देना, पर जेह्ड़ा दित्ते दा उसी बंदा नहीं सांभा दा। पत्नी ने समझाया कि बुरे कर्म छोड़ी ओड़ो, नेईं मन्नेआ। बड़े बारी समझाया, जिसले नेईं मन्नेआ, उसदी पत्नी चंचूला, ओह् भी बुरी संगति च पेई। जिसलै उ'नें दिक्खेआ कि मेरा पति नहीं सुधरा दा, उन्न भी जार पुरुषें कन्नै संबंध बनाई लेआ। इक दिन जिसले बिंदु ब्राह्मण बाह्रा आया ते दिखदा कि अपनी पत्नी कुसा होर पुरुष कन्नै, उन्न अपनी पत्नी गी बड़ा मारेआ। पत्नी आखन लगी कि जे तू नहीं सुधरा ते तू मिगी कौन आ रोकने आह्ला? कुसा गी समझाई ओह् सकदा जेह्ड़ा पैह्ले अपने आप गी समझाए दा होऐ। उस्सा समें बिंदु ब्राह्मण ने चंचूला गी एह् गल्ल आखी कि उसी नशे दी लत्त लग्गी गेदी ही, नशे करदा हा। अपनी पत्नी आखन लगा, "ठीक ऐ, तूं देह व्यापार कर, पैसा कमाइयै मिगी देआ कर।" उस पैसे कन्नै ओह् नशे करदा। एह् शिव पुराण दी कथा। इक दिन ओह् बिंदु ब्राह्मण मरेआ, पाप कर्म करियै पिशाच बनेआ, बड़ा बड्डा भूत बनी गेआ, प्रेत बनी गेआ। प्रेत योनि बड़ी गंदी योनि होंदी। आखदे नरक कोलू भी भैड़ी जेह्ड़ी ओह् प्रेत योनि होंदी। उस समें पिशाच बनी गेआ। पैह्ले ते काफी चिर नरका च रेहा, नरक भोगने दे बाद च उसी पिशाच योनि मिली। मरु स्थल दे विच रौंह्दा हा, भुक्खा त्रेहाए दा। खाने गी कक्ख निं, बक्ख इ'यां भड़कदा रौंह्दा। अपने कर्में दी सजा भोगा दा हा। परमात्मा निं कुसै गी दुख देआ दा, बंदे दे अपने कर्म गै बंदे गी दुखी करा दे। जिसलै पति मरी गेआ ते उसदी पत्नी चंचूला ने होर ज्यादा पाप करना शुरू करी ओड़े। कोई रोकने आह्ला नेईं रेहा। इक दिन बुढ़ापा आई गेआ। जेह्ड़े जवानी च बंदे ने पाप कीते दे होंदे, ओह् बुढ़ापे च बंदे गी सतांदे। जिसलै बुढ़ापा आई गेआ ते फिर कोई नेईं पुछदा, ना घरा बिच ते ना लोक पुछदे हे। इक दिन कुतै ग्रां दी बस जा दी ही, कुतै शिव क्षेत्र, गोकर्ण क्षेत्र, महादेव दा मंदर है। सारे तीर्थ यात्री बस भरियै महादेव दे दर्शन करन जा दे हे। चंचूला भी बेही गेई उस बस्सा च। जिसलै गोकर्ण क्षेत्र महाराष्ट्र दे विच बड़ा अच्छा शिव जी दा स्थान ऐ। शिव जी दे दर्शन करन जिसलै लोक गे ते चंचूला भी चली पेई। भोले बाबा दे दर्शन करने कन्नै बंदे दे पाप खत्म। भोले बाबा दा नाम सिमरन करने कन्नै पाप खत्म होई जंदे और भोले बाबा दे दरबार विच भगवान दी कथा मिलने कन्नै भी पाप धुचदे। जिसलै तीर्थें पर गे ते जेह्ड़े तीर्थ यात्री ही, उस बुड्ढी चंचूला गी उस शिव क्षेत्र च छोड़ियै चली गे। आपूं सारे चली गे ते उसी उत्थै छोड़ी गे। सोचा दे, भ्रिश्ट औरत ऐ, इसी कुत्थै घर लेना? ओह् शिव जी दे गै चाढ़ी गे उसी। जिसलै उन्नै दिक्खेआ ते आले दुआले कोई निं लब्भा दा, सारे चली गे न। बुढ़ापा हा, दूआ भुक्ख लग्गी दी ही। लंगर तुपदी तुपदी इक मंदर च चली गेई, शिव जी दे मंदर च। उस शिव जी दे मंदर विच शिव पुराण दी कथा होआ दी ही, शिव महापुराण दी कथा। बस कथा विच पिच्छे बेही गेई। कथा सुनने लेई नहीं बैठी, इस करियै बैठी कि इत्थै मिगी प्रसाद खाने गी लब्भी जाग। सारी उम्र कीते दे पाप पिच्छे बेहियै ब्राह्मण शिव पुराण दी कथा सना दे हे ते शिव पुराण दी कथा च नरकें दा वर्णन करा दे हे कि एह्कड़े पाप करने आह्ला इस नरकै च जंदा, एह् पाप करने आह्ला इस नरकै च जंदा। नरकें दी कथा सना दे हे। जिसलै चंचूला ने ओह् कथा सुनी, ब्राह्मण दे मुख चों शिव पुराण, बड़ा डर लग्गा। बुढ़ापे च डर लगदा मरने कोला, पर डर उसी लगदा जिन्नै परमात्मा दा नाम नहीं जपे दा होंदा। डर उसी लगदा मरने कोलू जिन्नै अपने जीवन च अच्छे कर्म नहीं कीते दे होंदे। जिन्नै अच्छे कर्म कीते दे होन, परमात्मा दा नाम जपे दा होवे, उसी मरने दा भी कोई डर नहीं होंदा। उसी पता है कि एह्दे कोलू अग्गें भी अच्छा होई जाना। पापी बंदे गी बड़ा डर लगदा, पता है कि मेरी त्यारी है नहीं। उस्सा समें कथा सुना दी ही, बड़ा डर लग्गा कि सारे पाप मी कीते दे न, में ते बड़ी नीच स्त्री आं। बस जिसलै बंदा प्राश्चित करे ना, ओह्दे पाप इत्थै मुक्की जंदे। एह् जेह्ड़ा बुढ़ापा होंदा, एह् प्राश्चित करने लेई होंदा। जिस पाप दा अस पश्चाताप करगे, ओह् पाप साढ़ा इत्थै खत्म होई जाना, ओह् कन्नै निं जाना। जिस पाप गी अस छपाली ओड़ा दे आं, ओह् पाप साढ़े कन्नै चली जंदा। उ'ऐ पाप फिर सानूं घसीटियै नरका च लेई जंदा। ओह् अपने पापें दा प्राश्चित करन लगी पेई। जेह्ड़े उ'न्नै जवानी च पाप कीते दे हे, कथा सुनियै सोचन लगी, "मी ते बड़ी नीच औरत आं, मी ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै बी कोई अच्छा कर्म निं कीता, सड़े पाप कीते।" उस कथा बिच ओह् रोन लगी पेई, अपने पापें गी याद करी करियै ते ओह् प्राश्चित करा दी ही। बस भोले बाबा आखदे, "मेरे दरबार च आइयै कोई प्राश्चित करे, में ओह्दे पाप बख्शी ओड़ना।" जिसलै कथा मुक्की, सारे लोक अपने अपने घरें चली गे। कथा बिच बी मन उसलै गै लगदा बंदे दा, जिसलै मन शुद्ध होवे। मैला मन जेह्ड़ा, ओह् भगवान दी कथा बिच बी निं लगदा। मैला मन जेह्ड़ा, ओह् पूजा पाठ च बी निं लगदा। जिसलै मन बंदे दा निर्मल होंदा, साफ शुद्ध होंदा, ते ओह् फिर भोले बाबा दे भजन च लगदा, भोले बाबा दी कथा च लगदा। जिसलै कथा मुक्की गेई, सारे लोक अपने अपने घरें चली गे। हुन ओह् बचैरी कुत्थै जाए? ओह्दा ते कोई टकाना गै नेईं ही, क्योंकि ग्रां दे लोक उसी उत्थै शिवजी दे मंदर चाढ़ी गेदे हे, बापस लेता गै नेईं बुड्ढी गी। सोचा दे इसी इत्थै गै शिवजी दे चाढ़ी ओड़नी। ओह् कुत्थै जाए? जिसलै कथा मुक्की, सारे चली गे, ब्राह्मण जान लगा ते उस चंचूला ने उस ब्राह्मण दे पैर फड़ी ले, जेह्ड़े शिव पुराण दी कथा करा दे। ब्राह्मण ने आखेआ, "बेटी, केह् गल्ल ऐ?" आखन लगी, "गुरु जी, जेह्ड़ी तुसें कथा सनाई अज्ज, में कदें कथा निं सुनी, ना में कुतै सत्संग च गेई, ना में कुतै तीर्थें पर गेई, ना में कोई अच्छा कर्म कीता, बड़े पाप कीते दे। इ'यां गलती कन्नै भोले बाबा दे दरबार च आई गेई आं, पर अज्ज पैह्ली बारी कथा च आई आं। एह् जेह्ड़े तुसें नरकें दियां कथां सनाइयां, एह्कड़ा पाप करने आह्ला इस नरकै च जंदा, एह् सारे पाप महाराज जी में कीते दे न। गुरु जी, मेरा केह् बनग? में ते फिर सारी उम्र नरक च रौह्ङ। मिगी उ'नें जमदूतें कोलू डर लग्गन लगी पेआ ऐ। अग्गें जमराज ने लेखा पुच्छना ऐ, में केह् सनांग उसी? में ते कोई अच्छा कर्म निं कीते दा, में ते सड़े पाप कीते दे न।" लगी रोन, लगी रोन, मेरा उद्धार होई सकदा, मेरा कल्याण होई सकदा। ब्राह्मण बड़ा अच्छा हा, शिवजी दा भगत, उसी शिवजी पर बड़ा विश्वास। ब्राह्मण ने आखेआ, "चिंता निं कर देवी, एह् भोला बाबा पतित पावन ऐ, बड़े बड़े पापियें दा उद्धार करी ओड़दे भोले बाबा महादेव। एह् भगवान ऐ, ईश्वर ऐ। तू चिंता निं कर, एह् शिव पुराण दी कथा चलनी ऐ इस सावन मास बिच। तू पूरा म्हीना कथा सुन शिवजी दी। में गारंटी कन्नै आखना कि तेरे बड्डे बड्डे पाप जेह्ड़े, ओह् बी खत्म होई जाग। शिवजी दी कथा सुनने आह्ले दा कोई पाप निं रौंह्दा।" एह् सावन मास ऐ चला दा, इस म्हीने बिच तू शिव पुराण दी कथा सुन। भोले बाबा तेरे सारे पापें गी खत्म करी ओड़गन। और मिगी यकीन ऐ कि तू नरक गी निं जागी, तू शिवलोक दी अधिकारन बन। जिसलै ब्राह्मण ने इन्ना हारा दलासा देई ओड़ेआ, हून जाने जोड़ी ते कुतै है निं ही, बस मंदरा च इ'यां पुट्ठे पेई रौह्ना बचैरी ने, उत्थै प्रसाद खाई लैना, टकाना कोई है निं ही। घर आह्लें बी कड्ढी ओड़े दा हा, ग्रां ने बी कड्ढी ओड़े दा हा। बस भोले बाबा दे रोज दर्शन करदी ते रोज भोले बाबा दी कथा सुनदी, शिव पुराण दी कथा। कथा कोलू पैह्ले उत्थै दरियां दुरियां पाई ओड़दी, सेवा करी ओड़दी, रुट्टी खाई लैंदी उस मंदर च गै। शिव जी दा प्रसाद खाने कन्नै बी ओह्दे पाप धुची। जेह्ड़ा भोले बाबा दा प्रसाद होंदा, एह् महाप्रसाद होंदा। भोले बाबा दा प्रसाद दिक्खने कन्नै गै पाप धुची जंदे, खाना ते बड़ी दूर ऐ। इक ते रोज ओह् भोले बाबा दा प्रसाद खंदी ही बंदिये, दूसरा उत्थै मंदर बिच माड़ा मुट्टी सेवा करी ओड़दी ही। सूत जी आखा दे, "ऋषियो, जिसलै ब्राह्मण ने कथा करनी ते उन्न कथा बी सुननी।" उस ब्राह्मण गी उन्न गुरु बी बनाई लेआ। इक दिन कथा सुनदे सुनदे, सावन मास च शिव पुराण दी कथा चला दी ही, कथा सुनदे सुनदे कथा च मरी गेई। जिसलै मरी गेई, भगवान भोलेनाथ ने, भगवान भोले बाबा ने अपने चार गण भेजे, सुन्ने दा विमान भेजेआ। उसी सुन्ने दे विमान च बठाइयै ते शिवलोक गी लेई गे। कुत्थै चंचूला, जिन्न सारे जीवन च पाप कीते दे हे, यार पुरुषें कन्नै रेही दी ही, लेकिन भोले बाबा दा दरबार च दर्शन करने कन्नै, प्रसाद खाने कन्नै, कथा सुनने कन्नै ओह्दे सारे पाप धुची। जिसलै शिवलोक बिच गई ते अग्गें शिव जी दा दरबार लग्गे दा, बड़े बड़े सिद्ध ऋषि मुनि बेहियै भोले बाबा कोलू कथा सुना दे। शिव जी दा कलास ऐसा जित्थै नित रोज राम कथा होंदी। शिव जी गी राम नाम बड़ा प्यारा ऐ। भोले बाबा आखदे, "मेरे मंदर च कुछ चढ़ाओ चाहे नेईं चढ़ाओ, पर इक बारी श्री राम आखी ओड़ो, मैं खुश होई जन्ना।" शिव जी आखदे, "पार्वती, जेह्ड़ा मेरे मंदर च आनियै इक बारी आखदा जय श्री राम, हे पार्वती, मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना, जेह्ड़ा मेरे मंदर च राम नाम दा उच्चारण करदा।" सब तों प्रिय शिव जी गी राम नाम ऐ भाई। भोले बाबा दे मंदर जाना ते भोले बाबा गी आखना, "प्रभु जय श्री राम।" भोले बाबा खुश होई जंदे, राम दा नाम सुनियै गै खुश होई जंदे। भोले बाबा शमशान घाट च इस करियै रौंह्दे न। इक बारी पार्वती ने पुच्छेआ, "महादेव, सारे देवता कोई बैकुंठ च रवा दा, कोई अमरावती, कोई स्वर्गपुरी च रवा दा, कोई अलकापुरी च, तुस शमशान घाट च की रौंह्दे? तुस महादेव ओ, सारे देवतें दे हड्ड, ते तुस शमशान घाट च रौंह्दे, की रौंह्दे?" शिव जी आखन लगे, "पार्वती सुन, शिव जी दी ऐसी घ्रिस्त ऐ ना, शिव पार्वती दी ऐसी घ्रिस्त ऐ जित्थै नित रोज कथा होंदी ऐ। भोले बाबा दे घर रोज कथा होंदी, राम कथा। बड़े बड़े सिद्ध ऋषि मुनि देवता बी उत्थै रोज कथा सुनन जंदे। जिस घर च कथा होवे, सत्संग होवे, साधु ब्राह्मणें दी सेवा होवे, ओह् घर निं होंदा, उ'ऐ स्वर्ग होंदा।" ते भोले बाबा दी घ्रिस्त गै ऐसी ऐ जित्थै नित रोज सत्संग होंदा, नित रोज कथा होंदी। बड़े बड़े सिद्ध ऋषि मुनि बेहियै कथा सुना दे होंदे। शिव जी आखा दे, "पार्वती, मैं शमशान घाट च इस करियै रौह्ना कि जिसलै कोई मरी जंदा ते ओह्दे पिच्छे 100-200 बंदा जिसलै ओह्दी अर्थी जलान औंदे ते ओह् सारे केह् आखा दे होंदे, 'राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है।' देवी, ओह् राम नाम दा कीर्तन सुनने लेई मैं शमशान घाट च रौह्ना। उसलै हर इक बंदा बराग दे बिच राम नाम सत्य आखा दा होंदा। फिर जिसलै उस डैड बाडी गी लोक फूकदे ते फूकियै चली जंदे ते में ओह्दी सुआह् चुक्कना ते अपने शरीर गी मली लैना पार्वती। उस चिता दी भस्म में अपने शरीर गी मलना। कैली? मी सोचना इस डैड बाडी लेई इन्ने लोकें राम नाम दा कीर्तन कीते दा ऐ, इन्ने लोकें राम नाम दा सत्संग कीते दा ऐ। ओह् सुआह् चुक्कना ते में अपने शरीर गी मली लैना, क्योंकि ओह्दे च राम नाम मिले दा होंदा। जिसलै में ओह् सुआह् मलियै बापस कलाश उप्पर जान लग्गना, ते पार्वती, 33 करोड़ देवता मेरे पिच्छे पिच्छे चलदे न कि शिव जी दे शरीर उप्परा सुआह् डिग्गे ते अस अपने मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचै। बड़े बड़े सिद्ध ऋषि मुनि भी मेरे पिच्छे पिच्छे फिरदे न। पार्वती, ओह् सारा प्रभाव जेह्ड़ा ओह् राम नाम दा ऐ। राम नाम मिगी अति प्रिय ऐ। जेह्ड़ा मेरे दरबार च जय श्री राम आखदा ऐ, पार्वती, मैं बड़ा खुश होना ओह्दे उप्पर। तो इस करियै जेह्ड़ा राम नाम इक बारी मेरे दरबार च आखी ओड़े जय श्री राम, पार्वती, मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना। राम नाम मिगी इन्ना प्रिय ऐ। तो भोले बाबा दी कथा सुनियै ओह् चंचूला स्त्री, जिन्न सारे जीवन दे विच पाप कीते दे हे, इक कोलू इक भयंकर पाप, पर पुरुषें दा संग कीते दा हा, यार पुरुषें कन्नै रेही दी ही। लास्ट समें उन्न प्रायश्चित कीता अपने पापें दा ते भगवान दी कथा सुनी, इक कथा, इक शिव पुराण दी कथा सुनी। मरने दे बाद च ओह् शिवलोक गी गेई। जिसलै ओह् चंचूला शिवलोक विच जंदी ना, अग्गे भोले बाबा दा बड़ा सुंदर दरबार सज्जे दा, बड़े बड़े सोहने सिद्ध ऋषि मुनि बेहियै, तपस्वी लोक बेहियै भोले बाबा दे दर्शन करा दे, शिव जी दे गण सेवा करा दे, महादेव राम नाम दी कथा सना दे, पार्वती कथा सुना दी। जिसलै चंचूला गी लेइयै शिव जी दे गण गे ते पार्वती आसन उप्परा उठी ते उन्न उसी गले लाया, अपनी सहेली बनाई लेई। ओह् चंचूला जिसी ग्रां दे लोक शिव जी दे मंदर चाढ़ी आए, जिसी आखने गंदी स्त्री ऐ, इसी ग्रां नहीं लेना। उस चंचूला ने इक शिव कथा सुनी, पार्वती ने उसी अपनी सखी बनाई लेआ, सहेली बनाई लेआ। पार्वती माता आखदी, जेह्ड़ियां स्त्रियां मेरे पति दी सेवा करदियां, मेरे पति दी सेवा करदियां, पति दी कथा सुनदियां, ओह् मिगी अति प्रिय होंदियां। खास करियै झूठे मूंह कथा नहीं सुननी। शिव पुराण च लिखे दा, झूठे मूंह कथा सुनने आह्ला बंदा प्रेत बनदा। व्यास गद्दी कोलू उच्ची बेहियै कथा नहीं सुननी। जेह्ड़ी व्यास गद्दी जित्थै शिव पुराण रखे दा होवे, एह् शिव पुराण भोले बाबा दा स्वरूप ऐ। पुराण कुसा बंदे ने थोड़े लिखे दे, पुराण जेह्ड़े ओह् महादेव ने, वेद व्यास ने लिखे दे। और वेद व्यास जेह्ड़े ओह् नारायण दा अवतार ऐ। एह् परमात्मा दी बाणी ऐ, कुसा मनुक्ख दी बाणी नहीं ऐ। शिव पुराण च एह् बी लिखे दा कि व्यास गद्दी कोलू उच्ची होइयै कथा नहीं सुननी, ओह् बी बड़ा बड्डा दोश लगदा, पाप लगदा। तो आखदे उस समें चंचूला गी पार्वती ने अपनी सखी बनाया, सहेली बनाई लेआ। ओह् चंचूला जिसी कोई पुछदा नहीं ऐ, लेकिन भोले बाबा दी कथा सुनने कन्नै किन्नी महान होई गेई ओह्। कथा बंदे दी मैल धोई ओड़दी, कथा बंदे गी सोहना बनाई ओड़दी। जिसलै पार्वती ने उसी अपना सखी बनाया कि देवी, तू सावन मास बिच मेरे पति दी कथा सुनी ऐ, शिव पुराण दी कथा सुनी ऐ, आ तू मेरी सखी होई गेई, आ तू मेरी स्हेली होई गेई, कुछ मंग मेरे कोलों, कोई वरदान मंग। तां चंचूला ने आखेआ, मां, धन्न वो शिव पुराण दी कथा, मेरे जैसी अधम स्त्री, मेरे जैसी नीच स्त्री, मेरे जैसी पापन दा भी उद्धार करी गेई एह् कथा। पर मां, मिगी इक गल्ल दस्स, मिगी एह् वरदान पैह्ले दे कि मेरा पति बड़ा पापी ही, जेह्ड़ा बिंदु ब्राह्मण हा, मेरा पति ही, ओह् बड़ा पापी ही। मिगी पापन बनाने आह्ला मेरा पति, मिगी गलत पासे लाने आह्ला मेरा पति ही, मेरे कोलू भी ज्यादा मेरा पति पापी ही। उन्न अपने जीवन च ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै भी कोई खरा कम्म नहीं कीता। इस करियै माता, फिर मेरा पति ही, कैसा भी है ही, किये लेआ भी है ही, फिर मेरा पति ही। मां, मिगी एह् गल्ल कि मेरा पति किस योनि च ऐ? मेरे पैह्ले मरे दा, पाप करियै मरे दा ऐ। माता पार्वती ने आखेआ, चंचूला, तेरा पति पाप करियै ते नरका च गेआ, नरका दियां अग्गां तपियां उन्न। पापी बंदे गी नरक की भेजदे? कि ओह्दा प्राश्चित होंदा नरक च जाइयै। नरक भोगियै ते हून ओह् इक प्रेत बने दा, पिशाच बने दा, बड़ा बड्डा भूत बनी गेदा ओह्। मरुस्थल दे जंगलें च रौंह्दा ऐ। उसी खाने गी कक्ख निं ऐ, पीने गी कक्ख निं ऐ, इ'यां तड़फदा रौंह्दा ऐ, रोंदा रौंह्दा, करलांदा रौंह्दा ऐ। इ'यै आखदा ऐ कि मेरा उद्धार कि'यां होग? जिसलै इन्नी गल्ल पार्वती ने सनाई ते बेचारी रोई पेई। फिर पति ही भाई, कैसा भी है। शिव पुराण दी कथा च दस्से दा कि पत्नी भी अपने पति गी तारी ओड़दी। चंचूला ने आपूं ते तरी, पर अपना पापी पति भी तारेआ। चंचूला ने जिसलै सुनेआ कि पिशाच बनी गेदा ऐ, उसी खाने गी कक्ख निं, पीने गी कक्ख निं, इ'यां जंगलें च तड़फदा रौंह्दा, करलांदा रौंह्दा, रोंदा रौंह्दा। जे जमदूतें कोलू कुछ खाने गी मंगदा हा ना, ते जमदूत उसी खाने लेई बिश्टा दिंदे हे। तां आखदे ना, परमात्मा 100 बारी नरक देआं पर प्रेत निं बनाया। प्रेत योनि बड़ी गंदी योनि होंदी। एह् साढ़े शास्त्र आखदे, 100 बारी नरक भेजी ओड़ेआ, प्रेत निं बनाया। कैली भला? प्रेत जिसलै बंदा बनदा ते उसी खाने गी कुछ मंगदा ना, जमदूत उसी बिश्टा दिंदे खाने गी, टट्टी दिंदे खाने वास्तै। बमन, बमन उल्टी गी आखदे। जेह्ड़ी लोकें उल्टी कीती दी होंदी, ओह्दे च किन्नी मुश्क होंदी। जमदूत ओह् उसी डूने च पाइयै दिंदे, "एह् खा।" कफ, कफ होंदी बलगम, जेह्ड़ी बुढ़ापे च बजुर्ग थुकदे ना, ओह् बलगम उसी खाने गी दिंदे, जेह्ड़ा प्रेत योनि च जंदा। तां करियै आखे दा, प्रेत कुसै गी निं बनाया। जिसलै इन्नी गल्ल पार्वती ने सनाई ते चंचूला रोन लगी पेई। पार्वती ने गले लाया, "तू की रोआ दी?" आखन लगी, "महाराज जी, माता, मेरे पति दा उद्धार कि'यां होग? मेरे पति दा कल्याण कि'यां होग? कोई है ऐसा तरीका जेह्दे कन्नै मेरा पापी पति बी तरी जाए प्रेत योनि चों?" पार्वती ने आखेआ कि तेरा पति इस प्रेत योनि चों तां सदगति मिली सकदी जे उसी कोई शिव पुराण दी कथा सनाए। शिव पुराण दी कथा जेह्ड़ा इक बारी सुनदा ऐ, ओह् शिवलोक गी जंदा ऐ महाराज। ओह् बी इस आप शंभू दे दरबार दे विच सिद्ध जगह। जे तेरे पति गी कोई शिव पुराण दी कथा सनाए सावन मास च, ते तेरे पति दी सदगति होई जा। चंचूला आखन लगी, "माता, फिर मेरे पति गी कथा सनाने दा कोई बंदोबस्त करो। मेरे पति गी कोई शिव पुराण दी कथा सनाए ते ओह्दी प्रेत योनि चों मुक्ति होई जाए।" बिंदु ब्राह्मण दी। पाप कर्म करियै प्रेत बने दा हा। उस मौके माता पार्वती ने तुम्बरू गी बुलाया। तुम्बरू जेह्ड़ा ऐ, शिव जी दी बड़ी सुंदर कथा गांदा ऐ। जि'यां नारायण दी कथा नारद गांदा ना, नारद जि'यां नारायण दा श्रेष्ठ भगत ऐ, इ'यां तुम्बरू जेह्ड़ा ओह् शिव जी दा खास बंदा ऐ। ओह्दे जैसी शिव जी दी कथा कोई निं गांदा। उस्सै मौके माता पार्वती ने तुम्बरू गी बुलाया। तुम्बरू ते नारद दोए मित्तर न। इक नारायण दा भगत ऐ ते इक भोले बाबा दा भगत। तुम्बरू हत्थ जोड़ियै माता पार्वती अग्गें खड़ोई गेआ, "मां, केह् आज्ञा?" माता पार्वती आखन लगी, "एह्दा पति मरुस्थल दे जंगलें च प्रेत बने दा ऐ, उसी खाने गी कक्ख निं ऐ, भड़कदा रौंह्दा ऐ, अपने पापें दी सजा भोगा दा ऐ। जा उसी शिव पुराण दी कथा सना ते उसी मुक्त करियै ते शिवलोक दे विच लेई आ। जेह्ड़ा इक बारी शिव जी दी कथा सुनी लैंदा, ओह् मुक्ति गी प्राप्त करदा ऐ।" तीर्थ दा फल कुसलै मिलदा बंदे गी? एह् बी तीर्थ ऐ। एह्दे कोलू बड्डा तीर्थ केह् होना? शिवालय ऐ, एड्डा बड्डा सिद्ध क्षेत्र ऐ। तीर्थ दा फल मिलदा दान करने कन्नै, तीर्थ दा फल मिलदा स्नान करने कन्नै, तीर्थ दा फल मिलदा नाम जपने कन्नै। तीर्थ उप्पर जाइयै नाम जपना, दान करना, एह् दो गल्लां जरूर करनियां, फिर जाइयै तीर्थ उप्पर जाने दा कोई लाभ होंदा। ते जे तीर्थ उप्पर बी गे, फिरी टुरियै, कुलचे खाइयै घरा गी आइयै, ते ओह्दा कोई फायदा नेईं। तीर्थ उप्पर जाइयै भगवान दे चरणें च बेहियै कोई घड़ी कोई नाम जपना, कोई इक माला जपो, भगवान दी बेहियै ध्यान करो, ते फिर तीर्थ उप्पर जाने दा कोई फायदा होंदा। ते जे फिरी टुरियै चली गे, ओह्दा कोई लाभ नेईं तीर्थ उप्पर आने दा। तीर्थ फल गै उसलै दिंदा ऐ, इक दान करने कन्नै, इक नाम जपने कन्नै, तीसरा स्नान करने कन्नै। तो आखदे उस्सै समें तुम्बरू माता पार्वती गी आखा दा, "मां, मिगी जजमान प्रेत मिलेआ, प्रेतें गी में कि'यां कथा सनांग? ओह् ते भूत होंदे न, भूत ते कथा सुनदे गै नेईं। में कि'यां कथा सनांग उसी? कोई अच्छा जजमान मिलदा ते चलो उसी में सनांदा।" उन्न आखेआ, "नेईं, उसी सनाने पौनी तुगी।" उस्सै मौके तुम्बरू माता पार्वती दी आज्ञा कन्नै वीणा हत्था च लेई चली पे शिव पुराण दी कथा सनाने लेई, जित्थे ओह्दा पति प्रेत जोनी च रौंह्दा। इक प्रेत नेईं, उस जंगल च हजारां प्रेत रौंह्दे। कन्नै ओह्दी पत्नी गी लेई लेआ चंचूला गी। पार्वती दी सखी बनी दी ही। कथा सुनियै सखी, जेह्ड़ी शिव जी दी कथा सुनदी स्त्री, उसी पार्वती अपनी सखी बनाई लैंदी। और जेह्ड़ा बंदा सुनदा, उसी शिव जी अपना गण बनाई लैंदा। उस्सै समें शिव जी दे चरणें च जगह लब्भी जंदी। ते शिव जी दे चरणें च जगह ते विष्णु बी तरसदे न, ब्रह्मा बी तरसदे न। भगवान दे 24 अवतार जेह्ड़े शिव जी दे चरणें च जगह तरसदे न। आखदे उस्सै समें देवते बी शिव जी दे चरणें दे जगह तरसदे न। जिसी भोले बाबा दे दरबार च सेवा दा मौका लब्भी जाए, ओह् अपने आपा गी भागें आह्ला समझे कि मेरे कोलू भागें आह्ला बड्डा कोई निं, जिन्न मिगी दरबार दे विच सेवा करने दा समां दित्ते। केईं जन्में दे पुन्न कन्नै भोले बाबा दे दरबार च सेवा दा मौका मिलदा भाई, इक द'ऊं पुन्न कन्नै। आखदे उस समें जि'यां तुम्बरू चंचूला गी लेइयै गेआ ते अग्गें बड़े भूत उत्थे इ'यां पागलें आंगर उद्धर उद्धर दौड़ा दे। तुम्बरू ने केह् कीता? वेद मंत्रें कन्नै जिसलै ओह् कथा सनान लगा ना, ते बाकी ते प्रेत गे नट्ठी, ओह्दे पति गी उन्न मंत्रें कन्नै बन्नी लेआ। मंत्रें दे वस विच देवता न। मंत्रें च इन्नी शक्ति ऐ, कुसा बी चीजा गी बंदा मंत्र कन्नै बन्नी सकदा। तुसें महाभारत दी कथा सुनी होनी कि कुंती ने मंत्र कन्नै सूरज गी सामने खलैरी लेआ। कुंती माता है जेह्ड़ी पांडवें दी, माता कुंती, उन्न बचपन च कुआरे होंदे दुर्वासा ऋषि दी बड़ी सेवा कीती। दुर्वासा ऋषि जेह्ड़े शिवजी दे अवतार हे, शिवजी गै दुर्वासा ऋषि बने दे हे। तो इक बारी चतुर्मासा कीता दुर्वासा ऋषि ने, कुंती ने बड़ी सेवा कीती। दुर्वासा ऋषि उस कुड़ी दी सेवा पर खुश होई गे, कुंती माता दी सेवा पर। उन्नै आखेआ, "बेटी, कुछ मंग।" आखन लगी, "गुरु जी, मिगी जरूरत निं ऐ मंगने दी, मेरा ते सुभाऽ साधुएं दी सेवा करना, क्योंकि मिगी साधुएं दी सेवा करने दा मजा औंदा ऐ। मी ते अपने मजे लेई संतें दी सेवा करनी ऐ, मी मंगने लेई थोड़े करनी। मंगना चाहिदा बी नेईं। जेह्ड़ा मंगे नेईं, उसी रब्ब बड़ा कुछ दिंदा। मंगने आह्ला घाटे च रौंह्दा। सेवा करो, मंगने दी जरूरत निं, उसी पता ऐ कि मी केह् देना।" अस सेवा घट्ट करने आं, मंगने आं ज्यादा, जेह्दे कन्नै भगवान सानूं दोबारा मंदर गै निं औन दिंदा। मंगने आह्ले गी कु'न अच्छा समझदा? कोई निं समझदा। मंगने आह्ले कोलू हर कोई डरदा। सेवा करना साढ़ा धर्म ऐ, देना ओह्दा धर्म। ओह् आखदा, "तू सेवा कर, देना तुगी मी।" उस्सै समें सना दे कि जिसलै तुम्बरू कथा सनान, माता कुंती ने जिसलै दुर्वासा ऋषि दी सेवा कीती ना बड़ी, दुर्वासा ऋषि जान लगे, "बेटी, कुछ मंग।" आखले, "गुरु जी, मी मंगने लेई सेवा थोड़े कीती, मिगी ते मजा औंदा साधुएं दी सेवा करने, संतें दी सेवा करने।" एह् जेह्ड़ी निष्काम सेवा ना, एह् बंदे गी बड़ा कुछ देई ओड़दी। निष्काम सेवा करने दा बड़ा मजा औंदा, शांति मिलदी बंदे दी आत्मा गी, ते एंड बी बंदे दा बनी जंदा। अस केह् करने आं? सेवा घट्ट करने आं, मंगने आं ज्यादा, जेह्दे कन्नै ठगोई जन्ने आं अस। उस्सै समें सनांदे कि दुर्वासा ऋषि कुंती गी इक मंत्र देई गे, "जा बेटी, एह् मंत्र तुगी देई जन्ना, तू जिस देवता गी बुलाना चाहगी, उ'ऐ देवता तेरे सामने खड़ोई जा कर, क्योंकि मंत्रें दे बस च देवता होंदे, ते मंत्र जेह्ड़े ओह् ब्राह्मणें दे बस च होंदे।" ब्राह्मण कोलों की कथा सुनी जंदी कि ब्राह्मण दी उत्पत्ति भगवान दे मुख च होई। इस करियै ब्राह्मण पूजनीय होंदा। भगवान दे मुख चू ब्राह्मण, गौ ते अग्ग पैदा होई, त्रै पूजनीय होई। अग्नि भी भगवान दे मुख चू पैदा होई, ब्राह्मण भी भगवान दे मुख चू पैदा होया, ते गौ माता भी भगवान दे मुख चू पैदा होई। इस करियै तिन्ने पूजनीय होई। तो आखदे उस समें कुंती माता गी मंत्र देइयै गुरु महाराज, बच्ची ही, इक दिन इ'यां सूरजा गी जल देआ दी ही। में दस्सा दी आं थोड़ी जेही कथा कि मंत्रें दे बस च देवी देवता होंदे। मंत्रें कन्नै तुस कुसा बी चीज गी बन्नी सकदे ओ, सद्दी सकदे ओ अपने कोल। आखदे जिसले इक दिन कुंती सूरजा गी जल देआ दी ही, सवेरे सवेरे सामने सूरज चढ़ा दा हा, उन्न सोचेआ गुरु महाराज मंत्र देई गे हे, चलो में चैक करनी आं भला मंत्र सच्चा ऐ। जि'यां उन्न सूरज भगवान दा मंत्र बोलेआ ना कुंती माता ने, ते सूरज भगवान सामने प्रगट होई। इक ते सूरज दा रूप एह् ऐ ना जेह्ड़ा सामने होंदा, इक सूरज देवता ऐ। सूरज भगवान सामने खड़े होई गे, आखन लगे, "बेटी, मंग कुछ, एड्डी दूरा तू मिगी सद्देआ ज्हारें योजने उप्परा, ते देवता एड्डी दूरा आए दा खाली निं जंदा। जे देवता खाली जाए ते उस देवता दी बेइज्जती होंदी। तू एड्डी दूरा हून मिगी बुलाया, कुछ मंग।" ओह् डरी गेई, कुआरी ही, डरी गेई, सोचन लगी, "मी ते इ'यां ऐवें ऐवें सद्देआ, सच्चें आई गेआ, मी ते गुरु दा मंत्र चैक कीता हा, एह् ते सच्च होई गेआ।" आखन लगी, "मी कक्ख निं चाहिदा ऐ।" सूरज भगवान आखा दे, "नेईं बेटी, मी एड्डी दूर आए दा, जे मी खाली जन्ना ते देवतें दी बेइज्जती होंदी ऐ, हून मी कुछ देइयै जाना।" जिसलै कुंती नेईं मंगा दी, फिर बी सूरज भगवान ने कुंती गी पुत्तर देई ओड़ेआ। ओह् पुत्तर कौन होआ? कर्ण, दानवीर कर्ण। कर्ण जेह्ड़ा कुंती दा कुआरे होंदे पुत्तर हे और ओह् सूरज दा पुत्तर। एह् जेह्ड़े पंज पांडव न, सारे गै देवता हन। पांडु ते संतान गी जन्म गै नेईं देई सकदा, क्योंकि पांडु जेह्ड़ा ओह् नपुंसक हा, ओह् संतान गी जन्म नेईं देई सकदा। लेकिन पांडु ने सोचेआ ते मी ते पुत्तर गी जन्म नेईं देई सकदा, पर मेरा वंश कि'यां चलग? ओह् जानदा हा कि कुंती देवतें गी बुलाना जानदी ऐ। पांडु ने आखेआ, "तू देवतें गी सद्द, उं'दे कोलों पुत्तर लेई लै, ओह् मेरे गै खुआने।" इस करियै पांडु दा इक बी पुत्तर है निं। एह् जिन्ने पंज पांडव न, सब देवतें दे पुत्तर। पैह्ला पुत्तर कुआरे होंदे कुंती दा कर्ण हा, जेह्ड़ा सूरज दा अवतार ऐ। ते कुंती गी जिसलै पुत्तर देइयै चली गेआ, डरी गेई, सोचन लगी, "मिगी कलंक लग्गी जाना, मेरे माता पिता गी कलंक लग्गी जाना कि कुआरे बच्चा कुत्थूं आई गेआ।" उन्न बल्ले दी डोल लकड़ी दे संदूखा च पाया ते जमना रोड़ी ओड़ी, ते मिगी कलंक निं लग्गे। उ'ऐ कर्ण राधे ने पालेआ, जेह्ड़ा शूरवीर कर्ण होया, दानी कर्ण होया, जेह्ड़ा रोज क्वांटलें दे स्हाबै ने सुन्ना दान करियै ते फिर पानी पींदा। एड्डा दानी ही कर्ण। तां आखदे ना, कुसा दे मरने पर कृष्ण निं रोया। जिसलै कर्ण मरेआ ते कृष्ण भगवान रोआ दा, उसलै कृष्ण बी रोआ दा हा जिसलै कर्ण मरेआ। जिसलै कर्ण मरेआ ते कृष्ण रोआ दा हा। पंज पांडव, अर्जुन आखन लगे, "प्रभु, अज्ज तुसें खुशी मनानी चाहिदी, अज्ज तुसें खुश होना चाहिदा। एड्डा बड्डा शत्रु मरेआ साढ़ा, एड्डा बड्डा दुश्मन मरेआ साढ़ा, अज्ज तुसें खुशी मनानी ही, अज्ज तुस रोआ दे।" भगवान कृष्ण आखा दे, "धर्मराज युधिष्ठिर, अज्ज इक बड़ा बड्डा दानी मरेआ ऐ।" जननी जने तो वक्त जन क्या दाता शूरवीर, नहीं तो जननी बांझ रहे काहे ग्वाए नीर। अज्ज शत्रु निं मरेआ, अज्ज इक दानी बंदा मरेआ। धरती पर जिस दिन दानी बंदा मरदा ते मी रोना, भगवान आखा दे, धरती रोंदी ऐ, समान रोंदा ऐ, देवता रोंदे न, जिस दिन इस धरती उप्परा कोई दानी बंदा मरदा। दानी बंदे दी बड़ी महिमा महाराज जी। तो आखदे उस समें भगवान आखन लगे, "इक दानी मरेआ, इस करियै में रोआ दा।" अर्जुन आखन लगा, "प्रभु, केह् दानी ही एह्?" उन्नै आखेआ, "आ दस्सां तुगी में केह् दानी।" उसलै कर्ण मरा दा हा, अजें मरे दा नेईं ही, तड़फा दा हा। तड़फा दा हा, लहू लुहान धरती पर पेदा हा। थोड़े समें बाद साह निकलने हे। भगवान लेई गेआ अर्जुन गी कन्नै दस्सने लेई कि किन्ना दानी ऐ। भगवान इक ब्राह्मण बनियै गे अर्जुन गी कन्नै लेइयै। अग्गें कर्ण दे स्वांस निकला दे हे, अंग अंग कटोइये दा, लहू कन्नै धरती लाल होई दी। एड्डा शूरवीर हे कर्ण, एड्डा दानी। जेह्ड़े ऐसे लोक होंदे, मरदे मरदे बी कुछ करियै जंदे। करियै जाना चाहिदा, उस बंदे दा नांऽ रौंह्दा भाई। भले भले थोड़े असें मनुक्ख बनना, बनियै जेह्ड़ा बनना ऐ। इत्थै नेईं कुछ कीता ते फिर केह् करना? उस्सा समें जिसलै भगवान ब्राह्मण बनियै गे कर्ण कोल, ते कर्ण ने दिक्खेआ ब्राह्मण आया। कर्ण ओह् दानी ही कि रोज ब्राह्मणें गी हजारें क्वांटलें सुन्ना दान करियै ते पानी पींदा। एह् ओह्दा निजम हा रोज दा, इन्ना नित निजमी ही। भगवान आखन लगे, "आ दस्सां किन्ना दानी ऐ कि लहू लुहान धरती पर पेदा ऐ, चलना नेईं होआ दा।" भगवान ब्राह्मण बनियै गे अर्जुन ते भगवान। उस्सा समें अर्जुन गी आखेआ, "दिखदे रौह्यां किन्ना दानी, में की रोआ दा।" अग्गें जिसलै कर्ण ने दिक्खेआ, प्राण निकला दे हे, दिक्खेआ ब्राह्मण देवता आए दे, ब्राह्मण आए दे। दानवीर कर्ण दी अक्खियें च अत्थरू आई गे, रोया कर्ण। भगवान आखन लगे, ब्राह्मण बने दे, भगवान आखन लगे, "कर्ण की रोआ दा?" आखा दा, "इस करियै रोआ दा ब्राह्मण देवता कि अज्ज मेरा निजम टुट्टा दा ऐ। मी अपने जीवन दे विच इक निजम बनाए दा हा कि जिन्ने धोड़ी में ब्राह्मणें गी सुन्ना दान निं करी लैंग, पानी निं पींग, पर अज्ज मेरा निजम टुट्टा दा ऐ, क्योंकि में चली निं सकदा, मेरे अंग अंग इस मौके कटोई गेदे न। पर हे ब्राह्मण, तुस ऐसे समें मेरे कोल आए ओ कि में तुसें हून केह् दान करां, तां में रोआ ना। ओह् दिन व्यर्थ ऐ, जिस दिन में दान निं करे, ओह् दिन व्यर्थ जंदा हा। दानी बंदा कदें गरीब निं होंदा। दान करने आह्ला बंदा कदें गरीब निं होग। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा जिंदगी च दान निं करदा। धर्म दे चार पैर न, इस कलयुग च इक्को पैर बचे दा, सिर्फ दान। दान करने आह्ले बंदे दे पाप खत्म होई जंदे और दान करने आह्ला बंदा कदें जिंदगी च गरीब निं होग। दान जरूर करना। गरीब उ'ऐ होंदा जेह्ड़ा दान निं करदा। आखदे उस्सै मौके कर्ण आखा दा, "में ब्राह्मण देवता तुसें केह् दान देआं, मेरे प्राण जा दे न।" भगवान ने आखेआ, "तेरे दंद सुन्ने दे न।" मरा दा ओह्, आखला, "तेरे दंद सुन्ने दे न।" मड़ा गरीब ब्राह्मण आ, मरा दा ऐ, सुन्ने दे दंद दान देई जा मिगी, मेरा गुजारा होई जाग। ते कर्ण आखदा, "बट्टा फड़ाओ, बट्टा फड़ाओ, में चली निं सकदा, मेरे हत्थ पैर कटोई गेदे न, बट्टा देओ, में दंद तोड़ियै देआं तुसें।" ते ओह् भगवान हा, नारायण हा, परीक्षा लै दे। कोल अर्जुन सप्पिये दिक्खा दे हे। भगवान ने आखेआ, "जे में बट्टा मी देना, ते फिर तेरा दान निं लग्गना ऐ, फिर तेरा दान निं लग्गना।" आखदे उसले दानवीर कर्ण ने मरदे मरदे अपने दंद बट्टे उप्पर मारियै तोड़े। मरदे मरदे अपने दंद बट्टे उप्पर मारियै तोड़ियै ना, ते भगवान गी आखन लगा, ब्राह्मण गी आखन लगा, "महाराज जी, अज्ज मेरे कोल इ'यै ऐ, एह् लेई लैओ।" भगवान आखन लगे, "जूठा ऐ, जूठी चीज दान च निं लगदी, इसी धोइयै दे।" हून धोवे कि'यां? लत्तां बी कटोई दियां ते बाह्मां बी कटोई दियां, लहू लुहान धरती पर पेदा। ते भगवान लै दे हे परीक्षा कि कुंती दे पैह्ले पुत्तरा दी कथा। उस्सा समें दानवीर कर्ण ने मरदे धरती पर पेदे, कुसा चाल्ली बड़ी परेशानी च, बड़े कश्ट दे विच तीर मारेआ धरती दे विच ते गंगा बाहर कड्ढी। मरदे मरदे गंगा बाहर कड्ढियै, दंद धोइयै ते भगवान गी, ब्राह्मण बने दे गी दान देन लगा। जिल्ले दान देन लगा ते आखन लगा, "अज्ज मेरा निजम पूरा होई गेआ। हे प्रभु, मैं मरदे मरदे भी तू मेरा निजम पूरा करी ओड़ेआ।" उस्सा मौके उस ब्राह्मण च चतुर्भुज भगवान नारायण प्रगट होई, शंख चक्र गदाधारी भगवान प्रगट होई। उन्नै आखेआ, "सना अर्जुन, रोना चाहिदा इ'यै ले बंदे गी नेईं? इ'यै ले बंदे दुनिया पर बड़े घट्ट होंदे, इ'यै ले बंदे बड़े घट्ट दुनिया दे उप्पर औंदे। इस करियै मैं रोआ दा हा कि इ'यै ले बंदे कदे-कदे औने न। तो अपना निजम मी तां सना दा हा, मी गल्ल करा दा हा कि मंत्रें दे वस विच देवता न, मंत्र कुसा गी बी बन्नी सकदा। उस्सा मौके तुम्बरू ने चंचूला दे पति बिंदु भूता गी, प्रेता गी मंत्रें कन्नै बन्नी लेआ। जि'यां इत्थै जग होआ दा, मंत्रें कन्नै देवतें गी सद्दे दा हा, देवते बलाए दे हे सारे। मंत्रें कन्नै उस भूता गी बन्नियै ना ते उसी शिव पुराण दी कथा सनाई तुम्बरू ने। जिसलै शिव पुराण दी कथा शुरू कीती ना महाराज जी, जि'यां पता लग्गा भई शिव जी दी कथा होन लगी ऐ, सारे देवी देवता भी अपने रूप बदली बदलियै कथा च औन लगी पे। हजारें दे स्हाबा दुनिया उत्थै कथा सुनन आई गेई। सनानी भूता गी ही, बड़े बड़े ऋषि, मुनि, सिद्ध, देवता सब उस कथा च औन लगी पे। पर्वत, तीर्थ, नदी, बनाई ओड़े। श्री राम, श्री राम। श्री राम जय।